आलमी बैंक पाकिस्तान के कर्ज़नि में जकड़ियल ग़रीब मुल्कनि जी फ़हरिस्त में शामिल करे छॾियो। हुकूमत खे 50,000 रुपयनि ताईं माहवार कमाईंदड़नि ते टैक्स लॻाइण जो मशवरो ॾेई छॾियो। माहवार 5 लाख रुपयनि ताईं कमाईंदड़नि ते 35% जी शरह सां टैक्स लॻाइण जी बि तजवीज़। पर्सनल इनकम टैक्स जो स्ट्रक्चर आसान बनाइण ऐं 12.5 एकड़ ताईं ज़मीन रखंदड़नि ते टैक्स लॻाइण ऐं बिना तैयारीअ जे शुरू कयल मंसूबा ख़त्म करण जो मशवरो ॾेई छॾियो। आलमी बैंक चयो आहे त 2027 ताईं पाकिस्तान जो कर्ज़ GDP जे 99% ताईं पहुची वेंदो। पाकिस्तान खे खसारे मां कढण लाइ हुकूमत खे ख़र्च घटाइणा पवंदा। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर ऐं अमरीकी दिफ़ा वारे वज़ीर लॉयड जे ऑस्टिन विच में टेलीफोनिक राब्तो। गॾियल मुफ़ादनि वारे मामलनि ते ॻाल्हियूं। पेंटागन जे तर्जुमान चयो आहे त दिफ़ा वारे वज़ीर लॉयड जे ऑस्टिन ऐं पाक फ़ौज जे सरबराह विच में राब्ते दौरान खिते जी सिक्योरिटी सूरत-हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं। अफ़गान शहरनि जी पाकिस्तान में दहशतगर्द कार्रवाइनि में मुलविस हुजण जी तस्दीक थी वई। अफ़गान दहशतगर्द कुछ अरसे खां पाकिस्तान में गैर कानूनी सरगर्मियुनि में मुलविस आहिनि। गुज़िरियल कुछ महीननि खां पाकिस्तान में दहशतगर्द कार्रवाइनि में तेज़ी आई आहे। 12 मई ते मुस्लिम बाग हमलो, ज़ोब कैंट, पुलिस लाइन पेशावर ऐं ताज़ो हंगू में थियल हमलनि में अफ़गानी दहशतगर्द मुलविस निकिता। कानून लागू कंदड़ इदारनि अफ़गानिस्तान मां ईंदड़ दहशतगर्दीअ लाइ फ़ौलादी हथनि सां मुंहुं ॾियण जो फ़ैसिलो करे वरितो। पाक फ़ौज ऐं कानून लागू कंदड़ इदारा दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवाइयूं करे रहिया आहिनि। आलमी बिरादरी अफ़गान दहशतगर्दनि जूं सरगर्मियूं रोकण लाइ पाकिस्तान जी मदद करे। वफ़ाक़ी हुकूमत खां पोइ बलोचिस्तान जी हुकूमत बग़ैर कानूनी तौर तरसियल परॾेहिनि खे पंहिंजे वतन वञण जी डेडलाइन ॾेई छॾी। बलोचिस्तान जे सुध समाह वारे निगरां वज़ीर जान अचकज़ई चयो त मुल्क में बग़ैर वीज़ा जे जेको बि अफ़गानी आयो उन ख़िलाफ़ कार्रवाई थींदी। सूबे में गैर कानूनी तौर तरसियल परॾेहिनि खे नेकालीअ लाइ 27 ॾींहनि जी मोहलत ॾिनी आहे। पाकिस्तान में थींदड़ दहशतगर्दीअ में परॾेही पनाहगीर मुलविस आहिनि। गैर कानूनी तौर तरसियल अफ़गान शहरियुनि खे पंहिंजे मुल्क वञणो पवंदो।